भाइयों, राम राम। राम राम साहब, राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में चाचा जगदीश गिरावड़े वाले के साथ। चाचा, राम राम। राम राम भाई, राम राम। चाचा, पहले न्यू बताओ, उम्र कितनी होगी? उम्र तो भाई 80 के घर में जा रहे हैं, एक दो तले घाट बाद। आदमी बेरा के हो, 60 ते ही तो कम बताया करे। और फिर 80 ज्यादा। 80 धोरै जाके तो एक दो साल बढ़ाया। बढ़ाया करे, वाए म्हारे गेल बनी रही है। वो बण्या ही करे या। हाँ। या किसी का हाथ नहीं होंदी। और ना एक आधा ऐसा है, मेरा तो बड्डा भाई है, वो 60 का है। हाँ। वो 85 साल का हो लिया, इब जाके तू न्यू पूछेगा, "चाचा, कै साल का हो गया तू?" "भाई, मैं 62 साल का हो गया।" उसने और गाभरू हाँ, बनने का उसने शौक। गाभरू बनने का शौक, सिर पाछा उठदा नहीं खटोली पर से। भाइयों, चाचा का गाम गिरावड़, अरे भाई, तहसील महम, जिला रोहतक। और पुराना गाम चाचा? पुराना गाम किरसोला। किरसोला। रियासत जींद। हाँ, जींद। जड़ में जुलाना। हाँ। और सरोता का गाम, गिरावड़ का गुआंढ भरान भाई, जात भरान गिरावड़। हाँ, हमारे बीच में एक गांव है छोटा, हाँ, बस। ना, वो किमें ना, वो तो गुआंढ तो हम भरान ने ज्यादा मानां बल्कि। हाँ, सीधी सड़क है। सीधी सड़क है। सरोता बण्या भाई, कौन पहुँचावे उड़े, सरोता सबसे बड़ा वो है। You new बूझ्या था मन्ने, न्यू बोला पीर फकीर। मैं कहा, "भाई, अलग अलग हो।" बोला, "ना, वो पीर, वो फकीर।" मैं कहा, "बौला हो गया क्या तू?" मैं तो न्यू मानूं था कि जो गृहस्थी में रह कर बाणा ले ले ना, वो तो है पीर। ना। और सीधा बाणा ले ले, वो है फकीर। No, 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 no. आप बताओ। ये तो मतलब है नहीं। पीर की करामात एक पंथ सै। हाँ। और भाई, चाचा, एक सेकंड। भाइयों, इब कथा चालेगी। कथा से पहले या बात ध्यान में आ रही है, चाचा पे आप बूझ लिया। हाँ, कथा भी चला देंगे, या बात छोटा हाँकड़ा यू बूझो। हाँ। ते पीर ते जैसे बोली पीर कलेंदर, हाँ। वो भी पीर है, हाँ। और वो गृहस्थी भी है, और वो फरिश्त्यां का मालिक भी है, सब फरिश्ते उसका हाथ में है। हाँ। पानीपत में बोली पीर कलेंदर ने ऐसी माल चला दी, एक आवे थी, एक कुएं में जा थी, एक आवे थी, एक जावे थी, कुछ नहीं दिखे था किसी ने, वा माल दिखे थी। माल रस्सी? रस्सी। अच्छा। उसने माल बोल्या करें। अच्छा। क्यों, अपने चरखे पे माल चढ़्या करदी। हाँ। जो जाने वाने वाली हो, घूमने वाली हो, वो माल हो रस्सी। वो माल हो। नेजू। हाँ। और उड़े उसकी धर्मशाला बननी थी, उड़े लोगां ने धर्मशाला अपने हिंदुआं ने कर दिया काम, वो था मुस्लिम कौम से। हाँ। तो उसको इतना दर्द हो गया, रात रात में उसने धर्मशाला बनवा दी। अच्छा। चौखट, द्वार, देहल, सरदर सब किमे पत्थर का। अच्छा, अच्छा। न्यू तड़के खड़ी पाई, चकित हो गया, सब किमे सामान गिराया था, ईंट गिराई थी, फलानी गिराई, धर्मशाला बनवावे, कुछ नहीं, वा माल चलती पाई बस। पानीपत में? पानीपत में। बोली पीर कलेंदर आज भी है, बोली पीर कलेंदर। न्यू बेरा ना, वो बाहर रहा है, घटा घटू दिया। पीर के हो, पीर? पीर। हाँ। पीर और नाथ अलग अलग पद सैं। पीरां की हो है करामात। खोल दे भाई। खोलूं? ना, हाँ, आप खोलो। अच्छा, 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 अच्छा। खोलो। वहाँ के खोला होता? वो कुआड़ खोल रहा है, आप खोल दो इस बात में। तो पीर वो है जिसके साथ जनानी हो। अच्छा, अच्छा। ये अब कहेगा, "मेरे पल्ले नहीं पड़ी या।" जनानी तो कबीरदास गेल भी थी। तो कबीरदास तू माड़ा भगत माने है? अच्छा, अच्छा। वो भी माड़ा कोन्या। अच्छा। पूरा पीर है वो भी। अच्छा। और जनानी किस किस के साथ रही पीरां में? हाँ। बोली पीर कलेंदर के साथ जनानी थी। अच्छा। और रांझा 70 पीरां का पीर, उसके साथ जनानी थी, तो ना बेरा हो तो हीर गेल्या यारी थी उसकी। 12-12 साल तो उसके काटड़ू हेर दिए उसके मुंह में। ओहो। पीर तो हो सै वो, और फकीर हो सै वो, सब क्याहें का त्यागन कर दिया उसने, बीर की चाहना कोनी। वो तो आपका अलख जगाओगा इनके। लीजिए नाम पीर और फकीर का, हाँ। नाम दोनों के लीजिए। हाँ। तो इनमें यू अंतर है भाई। और बीरबानी हो तो भी ब्रह्म ब्रह्म रूप। ब्रह्म रूप में देखो। ब्रह्म रूप में। हाँ। जैसे तुलसीदास बहुत जोर का था, तो रत्नावली के साथ शादी होगी। और काम अच्छे, ब्रह्म रूप, स्वरूप रूप, रामायण बनाणिया तुलसीदास। सांप लटके था, वा उनके घरां डिगर गई, रस्सी मान गया, सांप की मुंडी पकड़ के चढ़ गया छात पे। हाळा न्यू ना बेरा यो काला नाग है। ओहो, इतना आशिक था। इतना आशिक था। तो उस दिन उसने ज्ञान होया, उसके घणा दर्द हो गया रत्नावली के, उस बीरबानी के। हाँ। जोकर अपने बबली छो में आ जा आज। हाँ। उसका इतना दर्द हो गया कि वो भी खूब, तो क्यां पर चढ़ के आया है? बोला, रस्सी लटका रखी थी। तो किसने? मन्ने के बेरा, तन्ने लटकाई होगी यार, रस्सी लटके थी, मैं तो पकड़ के चढ़्या। हाँ। अर वो काला नाग उड़े है, लहरावे है। तळा न्यू लटके हो। हाँ। रत्नावली ने भी देख्या हो, न्यू तो नाग ने पकड़ के चढ़ गया। जमा भी कति बेहवा हो रहा है तो। इसने नहीं बेरा किसी चीज का भी। फिर तू आड़े भी के करेगा? बाप मेरा आड़े, भाई मेरा आड़े, भाण मेरी आड़े, बता तू के करेगा आड़े? क्या कर सकेगा तू? ओ पागल, जितनी नीत हराम में जितनी, इतनी हर में हो, चला जा बैकुंठ ने, तेरा पल्ला पकड़न को। हाँ। खबका लाग्या। तुलसीदास उड़े तो बस न्यू का न्यू, कै तो नाग पर कै चढ़्या था, कै न्यू का न्यू छात पर से कूद गया तले। उड़े ज्ञान। ज्ञान का चटका इसको कहते हैं। सारी उम्र बिता दी रामायण लिखते लिखते। और तुलसीदास की रामायण की नकल रत्नावली गेल्या कदे बोल के नहीं देख्या उसने, फिर तो टच ही नहीं करया। वा पांच उच्चार दे, उसके तो दूर ते न्यू कर देंदा। तो उसकी सारी नकल रत्नावली ने लिख दी। काशी के ब्राह्मण विरोधी थे, ब्राह्मण विरोधी होया करें हैं। हाँ। उसकी वा जो रामायण लिखी थी, जितनी पुस्तक लिखी थी, सारी गंगा जी में बुहा दी, बगा दी। हाँ। दुश्मन मान के कि यू तो मेरे यार घणा आगे लिकड़ गया। हाँ। तो रोण लाग गया, रोण ते नहीं थम्या। उस दिन रत्नावली ने डांट्या वो फिर उस देश में। हाँ। और क्यों रोवे है? मेरी सारी जिंदगी की खुबात। अरे मेरी सारी जिंदगी की खुबात। न्यू बोली, फिर कित गई तेरी सारी जिंदगी की खुबात? गई के, इन दुष्टों ने कर दिया काम। यह क्या है? न्यू की न्यू पोथी सारी आप फोटो स्टेट करके जैसे दे दो, न्यू की न्यू गेल गेल लिख्या करती। गेल गेल लिख्या करती। हाँ। उस दिन रत्नावली ने न्यू दी उसने इज्जत को हो, भगतनी दया है, तू के है? हाँ। तो भाई ये बात होती है। कथा। कथा। कथा भाइयो, शंभु मनु के लड़के राजा उतैल पात। क्या बात है, या ही बाट देखूं था चाचा मैं। अच्छा, अच्छा। पहले नहीं बतांदा भाई चाचा, इब चाचा जो कहे मेरी सुनी जाओ, मैं कहा ठीक है ना, मैं बूझूं था, बताइए नहीं। और भाई अच्छा राज चला रहे हैं, प्रियव्रत भी और उतैल पात भी। दो। दो, उसका अलग से, उसका अलग से, उनका जोड़े में नाम लिया जाता है, प्रियव्रत उतैन पात। तो जो उतैन पात है, वो खुद ब्रह्मदेव का पोता है, शंभु मनु ब्रह्म के पुत्र हैं। अच्छा। मनु भी और शंभु भी। हाँ। जो मर्यादा का पालन पोषण वर्ण बनाने वाले, वो उसका नाम है मनु। हाँ। और उससे बड़ा पुत्र है क्या? शंभु। हाँ। शंभु मनु। हाँ। तो राजा उतैन पात शंभु का पुत्र है और मनु का भतीजा है। हाँ। और ब्रह्मदेव का पोता है। अच्छा, अच्छा। शंभु मनु अलग अलग है। हाँ, अलग अलग है, दोनों नाम अलग आओगे, जैसे प्रियव्रत उतैन पात, शंभु मनु। हाँ। और हिरणाकश और हिरणाकश्यप। हाँ। ये सोचो आप, ये नाम है भाई। तो दो थे प्रियव्रत। प्रियव्रत और उतैन पात। हाँ जी, अच्छा राज करया है इनने, बहुत जबरदस्त राज करया है। तो राज करते करते समझ में बात आ गई, उसकी सुनेतगढ़ में शादी हो जाती है। सुनेतगढ़ वाला राजा के समझ में आ गया कि भाई बहुत जोर का छोरा है, उसकी पुत्री का नाम सुनीति है, उसकी शादी हो जाती है। दोनों पति पत्नियां ने, वो जीवन साथी हो गया, वा जीवन संगनी होगी, खूब प्रेम ते राज का धर्रा ठाया है। लेकिन शादी ने 70 साल हो गए, संतान की प्राप्ति नहीं हुई। उसको, रानी को चिंता में देख के नर उतैन पात भी कुछ थोड़ी घणी चिंता मानण लाग गया। ना तो जो पुत्र प्राप्ति हो है, उसकी ज्यादा सोच बीर करे है, कूख ना खुले तो। मर्द फेर भी थोड़ा घाट हो। तो वा सोच करते करते जमाए लोलीन हो जाती है, तो चैन पास के भी थोड़ी थोड़ी आ जावे है। उड़े तो बीणा बजाता है कौन? ऋषि नारद। हाँ। ऋषि नारद के लाग। उस टाइम का अखबार। अखबार। उस टाइम का डुल खटोलना। उस टाइम का मीडिया। मीडिया। हाँ, या झंडा, झंडा। दूतम। हाँ। उसका नाम दूत। हाँ। ओ है। तो चल के देखे नजर में को हो, राणी भी दुखी है, अर वो चैन पास भी दुखी है तो। हाँ। बीणा बजाता होया, गाता होया दरबार में पहुंच जाता है। हाँ। आइए राजन, आइए राजन, आइए। हो, देव ऋषि, देव ऋषि, देव ऋषि। बड़े पांव उचकारे कि आप तो बहुत ब्रह्मचारी हो, आप राजन, राजन ऐसा क्यों कर रहे हो? न्यू कौन कही रहे हो चैन पास? हाँ। आप तो बहुत आदरणीय देखते हो, हम इस आदरणीय के काबिल की छां। हाँ। तो ये बात बतलाते बतलाते वो बोले, भाई, कुछ उदासी तो है तेरे मन में भी, बस बतला लिए। क्या कहने लग गया? मीरा का अटल सुहाग, कवारी कवाली रह गई। आए मीरा का अटल सुहाग, कवारी कवाली रह गई। नटखट what Girdhar के धुर, सीखे छहों राग, राग सिखाए प्रगट होगे, लगण दिया ना कदे दाग, कवारी कवाली रह गई। ये मांगे शब्द सुना के था भाई हमने। हाँ। तो वो लटांबर के और चलता है, के ले भाई चलां ना महाराज, चलो के एक काम करो के यार तो मन के मौजी हो तुम। हाँ। चाल तो पड़े फिर महल में जाओ। राणी बहुत दुखी है। उसकी भी बात सुनियो। मिल के आओ। मिल के आओ। राजा चैन पात राणी सोनीति के पास ऋषि नारद को भेजता है। और ऋषि नारद भी बहुत खुश हो गए, बीणा बजाता आया है। अरे जागे मुसाफिर भाई, भतेरे दिन सो लिया। अब ते जागे मुसाफिर मेरे भाई, भतेरे दिन सो लिया। पलम सोया बंदे, अर माँ की कूख में पलम सोया, माँ की कूख में फिर फिरया तू अंधकूप। जन्म लिया जब जल ने भरी थी गवाही, भतेरे दिन सो लिया। जल गवाही भरे है जिस वक्त बच्चा पैदा होता है। जल ने भरी गवाही। तो आके देख के पूछे है, भाज के पायां में लिपट गई राणी सोनीति कि जय हो ऋषि नारद की, गुरु जी की जय हो, गुरु जी की जय हो। कि बेटी इतनी दुखी, आंख्यां में पाणी, क्यों रो रही है? कि तन्ने नहीं बेरा महाराज, आपकी दिव्य दृष्टि तो बहुत तेज सै, मेरे बरगा तो दुखी है ना कोई भी। 70 साल हो गए, कूख ताई तो खोली ए नहीं। इसते बाद और के दुख होगा? ते ऋषि नारद बोले, हाँ, बात तो दुख की है बेबे, पर ले साची बता भाई, मेरी बात तो सुणे और इनका पालन करे, तो मैं बताऊं तेरा आगे। अर बता, अब तेरे पति का तू दूसरा ब्याह करवा दे, जब थारा संतान होगी, ना हो नहीं। ऋषि नारद ने राणी सोनीति को ऑर्डर दे दिया कि तू तेरे पति का ब्याह करवा दे, बनस बेल चलेगी थारे। तेरे भी जब लड़का हो लेगा, राजा शादी कर ले दोबारा। वो कौन हो? हाँ। तेरा लड़का होगा, उससे ही पहले होगा, हाँ। जो तू शादी करवाओगी। हाँ। पर शादी होया बिना तेरा लड़का कौन हो? हाँ। तो राजा ऋषि नारद कह के चला जाता है, राजा उतैन पात उठ के आता है। हाँ। तो राणी तो धरती के मां लोट गई। हाँ। कि ये तो आवरण करना पड़ेगा ना, तो राजा तो माने ही ना क्यूकरे भी। न्यू बोला, धरती के मां लोटी प्यारी, तारे हार श्रृंगार। हाँ। हाँ भाई, तेरे लाड करूँ, मेरे फेरे की गुनाहगार। ये। न्यू बोला है, ऐ के जे किसी ने किमें कह दिया हो, हाँ। तो महल ते बाहर करूँ राणी, हाँ। हद ते ज्यादा मैं तेरे गेल्या प्यार करूँ राणी। हाँ। एक नौकर की जरूरत हो तो पूरे चार करूँ राणी। करूँ राणी। अर देखे, जो कोई तेरे बीमारी हो तो नुस्खा तैयार करूँ रे राजी। हाँ। नुस्खा भी तुरंत तैयार करूँ। मांगे राम ने जमाना देख्या घाघर जमना पार, मरने वाला तो मर जाया करे, बस्या करे संसार। ओहो। ते बात कह के ने रे, राणी खड़ी कर ली, ने बोली, बोलो, बोलोगे? बोला, तू बोल, के आवरण करी है यू? न्यू बोली, मेरा घरां जाण ने जी कर ग्या, हो लिए ब्याह ने 70 साल, उठे बदन में 100-100 मन की चाल। न्यू बोला, न्यू क्यूकर? मेरी बात फेटण ने जी कर ग्या, न्यू क्यूकर की? कि जीवन संगनी, ये नई बात करी है तने। रजपूतां के ते किसी रीत से डोली आया करे, अर्थी जाया करे उठ के। आज ये न्यू कड़े तै आगी कि मेरा फेटण ने जी कर ग्या, घरां जाण ने जी कर ग्या। न्यू बोली, तू मर्द की जात है, तू के जाणेगा, मन्ने तो जाणा है। अर राजी होके घाल दे। तो न्यू बोला, तू तो जागी मानने ना, अर मेरा के बने, क्यों? तेरे बिना तो मैं एक घड़ी भी ना रह सकता। उम्र पुराणी तेरे बिना जी डामाडोल रह्या जा से। बीर मर्द का दुख सुख शामिल ढक्या ढोल रह्या जा से। ले तो तू चाल पड़ी। अक हाँ चाल पड़ी। बीन बजा के रोक लिया, मन यू मेरा काला नाग पिटैरी में जाणू। मन, मन। हाँ। बीन बजा के रोक लिया मन। हाँ। मेरा, हाँ। मन मेरा। हाँ। जैसे सपेला रोक्या करे काला नाग पिटैरी में। पत्नी करे पति की सेवा रह के एक हुशियारी में। हाँ। बांध दई मर्यादा मनु ने बीर मर्द के बारे में। हाँ। नगरी सराहना करती है इस बात की, हो इज्जत भाईचारे में। सती बीर और जती पुरुष का न्यू पूरा तोल रहा जा से। बीर मर्द का दुख सुख शामिल ढक्या ढोल रहा जा से। उसने लक्ष्मी तो न्यू कहेंगे, बा घणी छाण दी, मांगे की सुण दे भाई, नहीं छाणी। छाण दी। हैं? छाण दी। मैं छोरा कान देखूं, काल कहीं कथा भरी थी रे। चाचा, अपने जामी बैठा रहा, इन्हें नू नहीं बेरा के कम है। कोई बात ना बच्चा। नहीं, हम के अंग्रेजी बोला। कहानी तो याद है। कहानी याद है काल वाली? और आज क्या की है? आज तो सुना दे। हाँ, उतैन पात, राजा उतैन पात। अच्छा, अच्छा। ते भाई। यो तो मुन्ना भी नहीं पाओगा। हाँ, बिल्कुल ठीक है। हाँ। ते राणी ने राजा भेज देता है। हाँ। सुनेतगढ़ में पहुंच जाती है। हाँ। और घरां नै गई, मंत्री ने कहण लागी, सरथना आड़े गाम के गोरे डाट। और कस खड़े थे, न्यून तो पनिहारी कुएं पे पाणी भरे थी, न्यून तलाव था, म्हासां ने प्याणी है, पशुआं ने प्याणी है, लोगां आर जार मोकळा था। हाँ। उड़े एक दरखत के नीचे रथ डाट के खड़ी होगी। हाँ। के बेरा दुपेसर ने क्यां की कथा है, कौण उतैन पात से? हाँ। आए गए, जाए गए, किसे ने ख्यास नहीं करी। एक म्हारे श्रोता साहब के सा स्याणा माणस गया, लखाया, शक्ल देखी को हो, या तो फलाणे ढकड़िया की छोरी है। जाके घरां बोल्या, आए तू आड़े जोहड़ पर क्यों खड़ी बेटी? अक बस काका ठीक है, घरां बताई कि थारी तो छोरी जोहड़ पर खड़ी है, जा। हाँ। उसकी माँ भाज के आई, न्यू कह, कौन? सुनीति। अक 70 साल में सुनीति न्यू क्यूकर? भाज के गई। दूरे से देख के बेटी की शान, माँ बाप का देखो, हृदय तो लड़ जाएगा। हृदय लड़ जा, भाज के दोनों हाथां न्यू कोली भर के, आ बेटी तेरे लाड करूं, ये आई घणे दिन में, ये तेरी शान देख के मेरे उठा डंडूला तन में। न्यू कह के दोनों माँ बेटियां का आंसू आ गए, बेटी आड़े के करे है? अक माँ बताऊं, जब चालूं जब मेरी सुनाई हो। हाँ। के? अक वा के तो मैं बताऊंगी। हाँ। पहले हाँ भरे। हाँ। अक ये बेटी तेरी भी ना सुनाई होगी। सुनाई होगी। और तू चाल। हाँ। न्यू बोली, चालूंगी, सुनाई होगी ते। हाँ। मेरा रख दे आदर मान सोच के आई। हाँ। मैं झोली करके मांगू, दे दे माँ जाई। हाँ। माँ, भाण का डोला दे दे। छोरी ची, आए बेटी, यू तो 90 साल का हो रहा। अर छोरी ची 16 साल की है, तो मैं जानता ना बेटा। तो माँ वा तो तन्ने कहूँ थी, मैं तो घरां ना जा फिर। तो राणी बोली, ले बे, मनाऊंगी तेरे पिताजी ने, चल। राणी भीतर उसने घरां लेगी। और उसका जकरा चलाया, माता पिता दोनों चलावे हैं कि बेटी तो न्यू न्यू आगी, संतान कोन्या हुई इनके। वो सांगी के कहा रहे चाचा आड़े? अक मिल ले, छोरी आ रही है, बोला, मिल ले, क्यूकर का? हाँ। वो नकली का हार। नकली का हार है। तो मिल ले आगे, या तेरी बेटी आ रही है। हाँ। अक मैं क्यों मिल लूँ? हाँ। तू ही मिल ले। हाँ। वो तो नकली हूँ। वो बात बालकां कहने की ना। हाँ। तब भाई वा छोरी इस बात को सुने, सिर जाग लग गए है, 90 साल के बूढ़े की ल्यार मेरी शादी। ओ, इस बरगी तो दुश्मन और होनी है ना। तो उड़े कुछ ढंग ने देख के माँ न्यू भी कहे, ए भरी खाट पे क्यूकर दे दूँ, दुनिया के थूकेगी, ये सुन बात मेरी, बने तेग दुधारी, तेरी छाती में दुखेगी, सुन बात मेरी। हाँ। वा फिर न्यू कहे, कोयल। हाँ, हाँ। बागां की कोयल वा बागड़ में कूकेगी। कूकेगी। हाँ। सारी जिया जून के हाथ में, सारी जिया जून के हाथ में परमेश्वर के ताली। परमेश्वर के हाथ में है। हाँ। और 12 साल तक मात पिता ने बड़ी कोशिश करके पाली। हाँ। आज या कोयल काली, हाँ। बिन माली, हाँ। क्यूकर बागड़ में कूकेगी, अपने तेग दुधारी, तेरी छाती में दुखेगी। ओह। ये कह के ने, और उसकी नाट नूट हुई, जब वा जमाए मरण का ढंग धार लिया, मांगण जाते फिर इसे ढाल जा जो कर सुनीति गई थी। हाँ, ना तो उड़े शहीद हो जाए। न्यू बोली, ले माँ, आड़े थारे बारणे आगे आज काल कर जाएंगी। हाँ। अरे ठाडू में ना बोलिए, हाँ। मैं तो बिल्कुल डर जाएंगी। हाँ। अच्छा, हाँ। अर थारा सोमण पक्का शान में आड़े धर जाएंगी। तेरा ना जचदी हो तो थारी देहलिया में आज ईब काल कर जाएंगी। श्री मांगे राम गए ढूंढ स्वर्ग की राही। हाँ। गुरु लक्ष्मी चंद के वियोग में श्री मांगे राम गए ढूंढ स्वर्ग की राही। रख दे आदर मान, सोच के आई। न्यू बोला, अक बेटी तो मरण लाग गई, बेटी देख डोला तो देना पड़ेगा, तू रो चाहे जा। हाँ। मर्द की खोड़ी सी हो के फिर उसने हाँ बोली, बेटी उठ, मरे ना। हाँ। दे दी तेरे ताई। हाँ। जा, खंदा बरात, दे देंगे हम फिर। राजा म्हारा जमाई है, म्हारा जमाई का के बूढ़ा होता। हाँ। और के बात होती। हाँ। सतयुग के जमाने में 400-400 साल की उम्र है, के बूढ़ा होता। हाँ, हाँ, हाँ। तो वा हाँ भर के नर भाई बड़ी खुश हुई, मंत्री को कहने लगी, पेल ले तो घोड़िया ने, सैले हो गए। और राजा उदयनपात बेचारा बेताल हो रहा है, उसका हाथ में उन्हें टिकड़ा स्वाद लग गया, इनको बात स्वाद लग गई। हाँ। सिर मारदा फिरे, कद आवे, क्यूकर आवे, हार के छात पर चढ़ के देखण लाग गया, न्यू दिखी को उसने तो गड़का से धूल तो उठ रही, हार था गया भाई। हाँ। और उतर के भाजे लिया, बस ले राह में मिला। हाँ। न्यू बोला, "ये क्यों तावला हो रहा है? आगी, तेरे दिल डाट ले।" हाँ। न्यू बोला, "बस मसां ते टेम कट्या है, आके गई तो घणा टेम लाया ही।" हाँ। न्यू बोली, आदमी चंचल हो है, लुगाई का थमास हो। थमा, लुगाई तो बात ने फोड़े तो कोन्या, हाँ। जिंदगी में न्यू की न्यू मैं लेके मर जाएगी। थमास हो है पूरी। पूरी। और आदमी रिफड़ेगा, हाँ। मन्ने तो न्यू कर दिया। उसकी तो 2 रुपया दिए काख फूल जा, टोटा दिए बैठ के रोन बैठ के रोन लाग जा। जब हो जाए काम। और नहीं, बुरी बात में भी मर्द तो रिफड़ेगा, मन्ने न्यू कर दिया। हाँ। और जनानी अपनी ने घोट के पी जाएगी, उसने सारी जिंदगी गुजार देगी। बाद पड़े है, चाचा, बाद पड़े, बाद पड़े। फिर जब तो 3 बिस्वे आदमी में 17 बिस्वे नारी। अच्छा, अच्छा, अच्छा। और जब तो या कथा भारी। कुदरत का खेल। कुदरत का खेल है यो। ते भाई पहुंच गई। पहुंच गई। राह में पा गया, राह में कहने लगा, "तू टेम क्यों लाई?" बोला, "तन्ने कोन्या बेरा।" बोला, "क्यों? मैं क्यों गई थी? मन्ने के बेरा क्यों गई थी? तेरी माँ फेटण गई थी।" बोला, "माँ के के फट्टे लाग गए थे, नारद नहीं आया था तेरे धोरे दरबार में?" मैं आया था। और फिर मेरे धोरे नहीं खंदाया था तन्ने नारद महल में? हाँ, खंदाया था। फिर बोला, "उस नारद के बोल मेरे हृदय समाए हो।" ओहो। कद्दे भी ना झूठी जागरदी इसे ऋषियां की बाणी। हाँ। और तू महाराजा, हाँ। मैं पटराणी, हाँ। अपनी होगी उम्र पुराणी, हाँ। दोनों हो रे सां खाए कमाए हो। हाँ। नारद के बोल मेरा हृदय समाए हो। हाँ। मेरे कहे आज ब्याह करवा ले, मन की कली खलेगी। हाँ। जब म्हारी अगत बेल चलेगी। हाँ। और जब हमने या माया मिलेगी, हाँ, हो जाएंगे म्हारे मन के चाहे हो, नारद के बोल मेरे हृदय समायो। देखे, बोले, हाँ, न्यू नाट्या तै पार ना पड़े। किल्ले, मैं तो सोचूं था, चौथी ना खाया कर चाचा। पहली कह के चौथी ने कह दिया। अच्छा, अच्छा, अच्छा। क्योंकि मांगेराम आए बिना मेरा पेटा नहीं। पेटा ना भरता। हाँ, की गड़ रहे सैं किल्ले। क्यों? हाँ, अच्छा। बेटे बिन मुक्ति ना मिलेगी। हाँ। बेटे बिन मुक्ति ना मिलती, चाहे लाख बरस तक जी ले। हाँ। श्री लक्ष्मी चंद के बोल रसीले। हाँ। मांगेराम के गड़ रहे सैं किल्ले। हाँ। कोना हिलते हलाए हो, नारद के बोल मेरे हृदय समाए। भाई, म्हारे श्रोता साहब के ठाडे बारणे भाई। कद न्यू कहेगा बातां बातां, और कद न्यू कह चौथी ना खाया करे। सारे चोपड़ी भी और दो दो भी। दो दो भी। पता भाई के रहा हो, घंटा भी डेढ़, कथा भी संपूर्ण, और फिर चौथी ना खावे, के करां भाई? सबके में फ्रेम में बांध दिया। सबके में फ्रेम में बांध दिया भाई। ते उड़ै आके चले गए घरां। न्यू बोला, मैं तो मेरी बेबे का डोला मांग लिया, इब बरात सजा ले। हाँ। अर जा, सुनेतगढ़ ते डोला लिया छोरी ची का। हाँ। संतान होगी ना तो ना हो, न्यू बेवला दे मराए। हाँ। नारद के बरड़ सैं ये, तौला कर काम यू। न्यू बोला, कड़े के खिलावेगी लाल, कर दे टाल गल जाएगी, हाल उम्र भर रोवेगी। हाँ। न्यू बोली ना, और जरूर करवाणा है। हाँ। न्यू बोला, ले जरूर करवाणा सै तो भाई सजा लो भाई, बोला बरात राणी के मन है भी, तेरी या हट, बाल हट और घोड़ा हट, हटे कोन्या। इसका तो पुट बैठगी भाई, सजा ली। और मेल घणा, नाट नहीं सकता। नाट नहीं सकता। मेल घणा। चाल पड़ी। हाँ। बरात उड़ै देख्या जांदे, वो लछाने में गए, ब्याहली छोरी भी देख लिया करे कि या जनेत आई, बनड़ा तो हो बहुत बूढ़ा। बेचारी ने बड़े मैड़ मारे छोरी ची ने, री माँ ना जा, ना जा, ई बूढ़े की गैल जोबन झरवे माँ मेरी एकला। ओहो, या आज सुनी है। अरे क्या के सुनेगा तू? कथा में तो न्यू आवेंगी, सुनिए जाइए। हाँ। न्यू बोली री, उम्र हो री 90 साल, बाण मन्नै सेधी आण के करगी काल, कड़े की हो जाएंगी मन्याल, जोबन ए माँ बहेगा सेकला। न्यू बोली, ए बेटी, इब के टाल बणे, बरात के खाली जा करे, रो मत। राजा है, तेरा बहनोइया था, इब तेरा पति है बेटी, कोई बात नहीं, संतान होंगी। हाँ। अगत बेल चलेगी, राणी बनेगी तू, इसी बात थोड़ी, लल्लू पंजू है कोई। तो भाई कर दिए, जिस वक्त डोले आ लिए शहर के पास, के नाम था उस शहर का? सनेतगढ़ ते डोले आ गए। हाँ, सनेतगढ़ ते तो आए हैं, वो के था शहर उसका? अवधपुरी। अवधपुरी, अवधपुरी। अवधपुरी के बागां में जब डोले आ लिए, हाँ। तो जब कारां ने बोली, भाई डोले डाट दो। कि रानी साहिबा, अब जमा सिर गलवा लिए, अब क्या? नहीं, तारो डोला, मेरा हुक्म है यो, उठाए जाओ, तार दो, और राजा ने बुलाओ। वो डोले उतरे देखे, और भाई पां ठा के राजा से वो उतैन पात गया। उसने, आड़ै तन्नै बेरा है इस चीज का, उड़ै तो देखदे लाग्या करण भाई, सुनीतगढ़ तै रै डोले आगे, उम्र पुराणी मेरे धौले आगे, मैं समझा था दिन सौले आगे, मेरी जात बिगाड़ेगी रे या अणजाणे लुगाई। रो जावे रानी साहिबा जी, तो कोई बात नहीं बनी। क्यों नहीं बनी? जब ठाई आड़ै तै डोले, जब पहले उसने महल से बाहर कर दे और धौला बाणा और बांस हाथ में, कागुडानी बणा, हाथ बाकी महल पे खड़ी कर दे। अर दही के माट भरा के चारों कोणिया दरवाजे, काग आवैंगे दही पे। अर वा मन्नै न्यू दिखे, हट, उड़ो। आड़ै वचन भरवावा। आड़ै वचन भरवा, वचन तो पहले फेरे में भरवा लिए थे। भरवा लिए? और? अच्छा। वचन तो भरवा दे, उड़ै आए थे, फिर बाड़ कहण लागी कि महाराज टाल कोन्या बणे, क्यों? मन्नै तेरे वचन लिए थे। हाँ। अर मन्नै न्यू कही थी, याद होगी तेरे कि एक वचन तो मैं उड़ै जाके ल्यूँगी अगले सिरे, आड़ै कोनी ल्यूँ। हाँ। तीन वचन तो मन्नै ले लिए, चार वचन होया करें म्हारे। हाँ। बाकी एक वचन मेरा। हाँ। चौथा वचन तेरा ही मांगूंगी, देखे कुटुंब खड़्या तेरा। राह में रखवा लिए। राह में। न्यू बोला, राणी, तो कोई टेम तो नहीं है, तू घर के बारणे आगे तो चालणा था कम से कम। हाँ। न्यू बोली, फेर हो जागे, हाँ, उड़ै तेरे पूरे कर दूंगा। कह्या सुण्या तै डोले ठा लिए, बारणा आगे आंदे गाल में, बारणा का आगे चरवा दी। न्यू बोली, आड़ै तो आ रे, आड़ै बड़ूं कोनी भीतर। हाँ। कदे भीतर का भरोसा हो, चलो भाई आड़ै। हाँ। खड़ी होगी राणी, बाल के चमक्खा दीवा आरता करण खातर चाली है कि अपणे पिए का और अपणी भाण का आरता करे। हाँ। हो गए शुभ काम, संतान की प्राप्ति हो जाएगी। हाँ। घर बसाण की लायक हो सै। ते वा दीवा बाल के ल्याई। सुनीति। सुनीति तो दीवा बाल के ल्याई। हाँ। सुरुचि और उतैनपाद बाहर खड़े हैं। तो आरता करण खातिर आई तो उसने वो आरता की थाली का हाथ मार के दूरे कर दिया, हट, हरामजादी। बाल चमक्खा दीवा आज कड़े ते ल्याई। कह दे इस अपने खसम नै म्हारी काहे की बुझा दे लड़ाई। हाँ। काहे की लड़ाई? हाँ। न्यू बोली, "ए बेबे, इसा जुल्म क्यों करे है?" जुल्म? ए भाई रोई, मेरी तो उम्र 16 साल की, अर तन्नै 90 साल के बूढ़े के गल लवाई। हाँ। बुला ले इस खसम नै, हाँ। काहे की लड़ाई? कहण में फिर 90 का आ गया था, 70 का। नहीं, 70 साल तो शादी नै हुए थे। अच्छा, 90 का। 90 का था। और उतैनपाद 90 का था और शादी नै 70 साल हो गए। हाँ, ठीक है। आप भूलो हो, दुपेसन खो दे। चलते चलते भूल जाओ हो प्रमाण को। भाई, माफी दियो, हम और बात घर की बतलाण लाग जाए बीच में कदी भाई। म्हारी दोनों की तकरार भी कसूती है। ते भाई, वो हो लिया झगड़ा टंटा, आखिरी राजा नै कहणा पड़्या कि भाई राणी, मैं नाटूं था, तू मानी नहीं। बहुत घणे झाड़े भरे, तू नहीं मानी। पता लगता नहीं करम धोल का, दुख भोग ले आज कहे बोल का। अब जाजा लेऊं सरसोल का। दो सेर पाणी तन्नै मिलेगा तोल का। चाहे पिए चाहे नहाइए, रो पड़्या राजा। इब चाहे पिए चाहे नहाइए, ले धोली साड़ी, ले बांस हाथ में ठाइए। ओहो, कदे कदे तो कालजा टुकड़ा था। कदे तो तू के थी, हाँ। और आज मैं के करूँ तेरे गेल्या। ले धोली साड़ी, अर यो बांस हाथ में ठाइए। राजा हरख में भर जाता है। कालजा पाट गया। कालजा पाट गया। राणी नै बड़ी स्वीकार करी। खुश होकर धोली साड़ी बांध ली, बांस हाथ में ले लिया। नौकरां को कह दिया, भाई, चारों लों दही के कलसे भर के धर दो इस दुहागी महल पे। हाँ, काग उड़ाई जाएगी। काग उड़ाई जाएगी भाई, उन पर काग आवैंगे। ये राणी सुरुचि का ऑर्डर है भाई। या औलाद की भूखी थी भाई, इसनै भी मिल गई औलाद, मन्नै भी मिल गया सजरा। हाँ। सुरुचि का ऑर्डर है भाई। हाँ। रोते हुए राजा नै आंसू पे आंसू, दुखी होंदे नै कर ते दिया यो काम। ते राणी का तो मतलब साल दो साल हो गए, कुछ नहीं। खड़ी खड़ी काग उड़ावै। ऐसी शक्ति की दही थी, ना सांपड़ी, ना खटाई, ना कुछ। न्यू के न्यू माट भरे अपने बांस ले, हर हर चलो कागो। काग उड़ाती। एक दिन भगवान के करणे जंगल में शेर आ गया और पता दुपेस के से भाजते गए जो जंगली लोग थे, म्हारे साहब के से हरवाई जाके कहण लागे, "दुहाई हो राजा, दुहाई हो रे।" बोला, "के दुहाई होगी?" के शेर आ गया महाराज जंगल में फलाणे डाबड़े धोरै। चाचा, इनने एक बात बता दे। हाँ। इन बातों का भाव होता था खेल चौपड़ सार। चौपड़ नहीं खेली जाती थी। ना। काग उड़ाया करदी, इनका भाव होता था। भाव होता था। इनके पीछे जो भाव निकलता है, वो तुमने खुद समझना पड़ेगा। हाँ। हाँ। ये भाव थे। हाँ। और जमाए भाव भाव करके न तो फिर हम कथा भी पूरी ना कर पावांगे। हाँ। तो ये तो भाव तो थे। हाँ। ये समझाण की बात मांगे ने बणाई है, मांगे के खुद दो साथियां का मालिक था। हाँ। मांगे सांगी, एक कवि, एक श्रोता, सारे खेल मांगे खुद सै। एक म्हारी दादी खरर आली। हाँ। एक अकेड़ी मदनपुर आली। हाँ, वो अकेड़ी आली। एक जीवै है। हाँ, जीवै है, मरगी तो बेरा ना। जीवै है। अच्छा। हाँ, उसका पोते गेल बात होया रै, जीवै। अच्छा, जिंदी होगी, कोई बात ना। वो तो घणी है, पाछा आई थी, जाणू जिंदी होगी। पतासो है, पीतो के नाम? पीतो। पीतो है, पतासो नहीं, पीतो। हाँ। तो वा उसका तो जो छोरी छोरी हुई थी, जब तो फिर दो छोरी हुई, पाछे बालक ना होया, जब तो पीतो ल्याए। हाँ। नाम तो कुछ और है चाचा, पर ये मिलता जुलता है। ना, पीतो है नाम तो उसका। अच्छा। हाँ, उसका तो हमने तो पीतो सुण्या है। दादी जी है। और किमें होगा ले, मन्ने तो के बेरा है। हाँ। फेट के नहीं आया मैं कदे भी, न्यू झूठी कहवां। तो लक्ष्मी के तो घर में गाय ल्याया था, कच्ची कोठड़ी भी देख आया था, इनके टावर लाग रहा है विष्णु, वो भी देख आया था। अच्छा, अच्छा। तुलेराम मरया जब गया था, अच्छा, अच्छा। फिर तो सारे घूम के आया था लक्ष्मी आला घर में तो मैं। उसके भतीजे भत्याजां धोरै, कंगन हर के छोरियां धोरै, दीपे छोरियां धोरै गया था, उन बालू धोरै। हाँ। सारा तेरे की जाना भाई, मैं हूँ ना, मैं भी सारा एड्रेस लेके आया था। टोटे मरे करड़ करड़े। और आज पक्की खोर बनी रही, ईंटां की, मसाल्यां की, उनके बन जोदा लाकड़ां की खोर सै। इब तो धंधा पराट करे है। हाँ, इधर धंधा पराट करेगा। अच्छा, अच्छा, उड़े आ जा। आगे? हाँ। तो भाई भाव श्रोता साहब ने बूझ्या है भाइयो, और भाव को समझो। ये तो नहीं सोचा बांस लेके सच्ची ए काग उड़ा दी, इसके पीछे भाव था। भाव था। दुहागी महल। दुहागी महल। यो भाव हूबहू बुला लो। अरे भाई, हमने तो देख्या है, हूबहू है। इब श्रोता साहब ने तो देख्या नहीं। ना। यो भी साची बूझे है। अक भाई, यो तो था नहीं कुछ, काग नहीं उड़ावै थी। ना, म्हारे धोरै तो बड्डी राणी जो थी, टटोली का डूम का छोरा कपूरा था। हाँ। उसका था सुनीति नाम। सांग में। सांग में। हाँ। और छोटी जो छोरी राणी थी, उसका नाम था सुरीति, वो था स्वरूपा टटोली का। हाँ। ये दोनों कपड़े पहर कर शकल के सुथरे थे, कपूरे बरगा सुरीला म्हारे भारत में नहीं होया। हाँ। इतना सुरीला छोरा था वो। म्हारे बख्तां में तो ये थे, और पहला चेले घणे हो लिए, टेका नाई, सीता डूम का कितने हो लिए। हाँ। तो सुरजे के से, हमने म्हारे तो बांडो पुराना होया आया ने। अच्छा, पछेता था। पछेता था ना हमने तो। फिर जमाना राय रस बनाने लग गया था। हाँ। न्यू दिखाण लग गया था, हूबहू, न्यू कोन्या साधी कुएं। हाँ। सचमुच तो लठ हाथ में, अच्छा लंबा बांस। हाँ। और सचमुच धोली साड़ी कपूरे के। हाँ। और ऊपर वा खाट बंधवा ली और सीढ़वा ला दिया। हाँ। थून गाड़ गए। हाँ। और उसके ऊपर खाट। हाँ। और खाट के ऊपर कपूरा। हाँ। और चारों लोवां पैंडे मंगा के कुम्हारां के, चारों लोवां पैंडे धरे। हाँ। खाट के पंजां के बांध दिए और सिराणे के। हाँ। हर बांस लेके पूरा खड़्या हो गया, हर कागो। और तले नून आला लोवा हुआ, जो दूसरा कूणा हो, उस पर सोरीची बैठी देखे है, वा उसमें सुथरे महल में। हाँ। इब हम न्यू क्यूकर कहांगे अक सच्चाई ना थी? सच्चाई थी, हमने तो बांस ले देखी वा राणी। अच्छा। है, यो भी तो इल्म सुनेगा ही बे। हाँ, हाँ। सुन लिया? हाँ, बता। तो वा तो खड़ी है उड़े। हाँ। खाट के ऊपर। और सोरीची छोटी राणी खड़ी है दूसरे कूणे तखत पे। हाँ। वा सुख में है और वा दुख में है। हाँ। शेर की आवाज आंदे मंत्री बोल्या, "जी बैठो।" हाँ। चलो, ये तो पब्लिक की दुहाई है, अपन तो चलना है। हाँ। पलटन तैयार कर ली, चलो भाई, शेर आ रहा है रे, शेर को मारना है। हाँ। तो शेर के उड़े बांध रख्या था। हाँ। शेर तो जानवर है भाई। हाँ। उड़दा उड़दा कर के तो उड़ थलस गया। हाँ। और वो गए सारे पलटन, और वो उसके धोरे जिस वक्त आ लिया न महल के धोरे, जब चाले शेर की खातिर। हाँ। वो पुराना मंत्री था, वो पक्का था, म्हारा श्रोता की ढाला घणा खोजी था। हाँ। उस खोजी ने इसा खोज करया क्या महल के सारे, वो खाट पे भी खड़्या है जिस वक्त सोनीती राणी खाट पे खड़ी, पेंड्या की रुखाली। हाँ। तई की। उड़े ल्या के डाइट दिया औरत। अर मांगे उसमें बैठा के एक छोटी सी ओडे के कुआड़ पे घणोचियां पर धर के, हाँ, और औरत बना के न उसके ऊपर बैठा दिया। हाँ। और वा उड़े खड़ी थी खाट पर, महल पे, दुहागी पे। स्टोरी तो दुहागी महल की है ने। हाँ। तो उड़े वो न्यू लखावा कुआड़ पे बैठ कर, मंत्री बोला, "जी, मैं तो या चीज भूल आया, रण में के फतेह करांगे, मैं ल्याऊं हूँ।" अर था वो जाल, अक यू इस राणी ने देख ले। "उड़ जाओ रे कागो, दही म्हारे पिया ने मंगाई, उड़ जाओ रे कागे।" राणी ने यू लफ्ज कह्या our new लखाया, राजा उतैन पास खुद मांगे राजा। न्यू लखाया अर मांगे के आंसू आ गए। दंगल देखे, तू होंदा तो तेरे भी आवे, हमारे भी आए। इमोशनल हो गया। इमोशनल हो गया। "उड़ जाओ रे काग, दही म्हारे पिए न मंगाई।" सुनाए दे चाचा यार। सुनाई दूं? हाँ। "ए रे उड़ जाओ रे काग, दही म्हारे पिए न मंगाई, उड़ जाओ रे कागो। चारों कूण्यां पर दही के कलसे रे, मासा नहीं खटाई, देखे चारों कूण्यां पे दही के कलसे रे, मासा नहीं खटाई। एक कूख में जन्म लिया रे, सौत बणी माँ जाई, उड़ जाओ रे कागो।" सौक बणी। हाँ, सौक नहीं बन गई उसकी। हाँ, सौकण। सौकण। आपां यहाँ देसी में सौकण बोलते हैं, इसका नाम हो सौत। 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 हाँ। सौत बणी माँ जाई। उड़ जाओ रे काग, दही म्हारे पिए ने मंगाई। अरे सौ सौ बरियां नाट्या करता रे मेरी नणदी का भाई, मन्नै सौ सौ बरियां नाट्या करता वो मेरी नणदी का रे भाई। होणी की चाल ग्रह का चक्कर, मांगण गई रे सगाई। उड़ जाओ रे काग, दही म्हारे पिया ने मंगाई, उड़ जाओ रे काग। रोती हुई राणी रोण की आवाज में, और उस उतैन पात के पटर पटर आंसू पड़े, और दंगल देखे मांगे बामण ने इस कथा में। रोण लाग रहे हैं दोनों। और साहूकारां ने तला बावड़ी, लाख रकम खुदाई। साहूकारां ने या तला बावड़ी रे, लाख रकम खुदाई। अरे ठाडे ताल भरे पाणी के, फिर भी मर गऊ रे तिसाई। उड़ जाओ रे काग, दही म्हारे इस पिए न मंगाई, उड़ जाओ रे काग। राणी रो के और उतैन पात रो के रोता थमता नहीं, उसका निहाथ करण लागी। 70 साल पिए धोरै रहगी, कदे सूती भी ना ठाई। मत 70 साल शादी ने हो लिए, सूती भी ना ठाई। देखे मांगे राम शौक के कारण, मांगे राम शौक के कारण आज काग्यां की बहू रे बनाई। उड़ जाओ रे कागे, दही पिए न मंगाई। रो के, राणी ने रो के ये जवाब दे दिया रे। ये मेरी भी आवाज आई होगी आपने भाई, न्यू एक पूरा रो के आवाज काढ दिया करता। अरे भाई, मांगे के आंसू आने थे। इतने सारा काम यूं हो लिया, इतने तो उड़े लुक रहा था कि आग भूल रहा था, वो तो राणी दिखावा था उसने। हाँ। अगर वो सेनापति। सेनापति, तू कड़े का म्हारा राजन है, देख के हाल हो रहा है इसका। ने बोला, भाई लिया मंत्री कि मैं भूल गया था। हाँ लिया, बोला चल। और चलदा कर दिया, खेतां में पहुंच गए, पलटन पहुंच लिया, आगे आगे पाछे पाछे चौगरदे पलटन थी। शेर किते था ए ना, थड़स गया, सांझ होगी। वा मन पे बांस मारे थी, "हर, उड़ जाओ, हाय मेरे पिया ने दही मंगाई, उड़ जाओ।" वा राजा के दिल पर तै बात उतरे कोन्या। उड़े चोट मार ले गया। बस चोट मार ले गया उड़े उसके वो सेनापति। चोट मार ले गया। हाँ। चोट मार के नै भाई उल्टे हो गए, गया भाई, वो तो सै नहीं, जानवर है महाराज, वो के एक जगह डट रहा है, भाज गया म्हारी नगरी, जांदा रहा, इब हमने के सोच सै। हाँ। तो आते आते एक तलाव, बरगद का पेड़ खड़्या है। हाँ। और उड़े दोनों मंत्री और राजन। तो राजन ने खुद कही कि मंत्री, रुकवा ले इस रथ को। रोक दे भाई, रोको। रोक कर तले उतर गए। बोला, भाई छोड़ दे घोड़्यां ने, पाणी पिला। पाणी पिला, बहुत लीला पाणी कांच के सा। अरे भाई, मुंह हाथ धो के नै उनने भी दो दो आंधले मारे। ओहो, बहुत बढ़िया ठंडा पाणी भाई तला का। अरे भाई, बरगद के नीचे आगे एक, ना तो आड़े ओस लागे ना उड़े। न्यू बोला, भाई मंत्री, नहाणे ने जी करे है मेरा, अरे बहुत है कामल पाणी। रात हो रही थी। रात्रि होगी, यू टेम हो गया। हाँ। दिन छपू छपू करण लाग गया बोड़े जब। तो नहांदे न्हूंदे फिर अंधेरा हो गया, जो करीब आपां नै हो रहा। तो बोला, भाई, आज ते नहा लिए जी सा आ गया, बिछा आड़े किमे लत्ता। ले आड़े लोटांगे भाई। मंत्री, नहीं चालते आज, के करां, तड़कै नै चालां। मर्यारी इसे इसे सुरग के रोज आवैंगे, इसे इसे बरगद के रोज सुणने पावैंगे। हाँ। इस चौतरे पर तो भाई हवा लाग गए है। टूर पर आ रहे हैं। हाँ, जंगल की हवा, हवा, या तो टूर पे, हाँ। हाँ। वो उड़े लोट गए, लोट के नै रोजाना कपोत कपोतनी एक अपने घोंसले में कट्ठे होते थे। हाँ। उस दिन भगवान के करणे राजा उतैनपात ने उस बरगद के नीचे ठहरना था। हाँ। और कपोत ने मड़ा अंधेरा होना था, अंधेरा होए उसके ऊपर वो नहा न्हू कै आया, इतने ना अंधेरा हो गया, और कपोत ने भी अंधेरा हो गया। हाँ। फड़ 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 करके नै रे, कपोत ने, कपोतनी ने रात ने ना दिखे, बहुत से पक्षी हैं ना, को ना दिखे रात ने। रात ने कोन दिखे? ना। कई से हैं रात ने दिखे है, जैसे बागल है रात ने दिखेगा, दिन में नहीं दिखेगा। चकचुंदर है, दिन में नहीं दिखा, रात ने दिखेगा। उल्लू है, रात ने दिखा, दिन में नहीं दिखेगा। हाँ। तो कोई चीज तो है, जैसे पतंगे हैं, पटबीजने हैं, रात को भाजते फिरेंगे, दिन को छिपे रहेंगे। उनको रात्रि का समय दिखता है। तो दूसरा डाला मर के लिया उसने, घोंसले तक पहुंच ना पाया, वो डाल पर। कपोत और कपोतनी। कपोतनी। रात होगी, नीचे मंत्री और राजा लोट रहे। रोज राजा लोट रहे। हाँ। और ऊपर मंत्री ने तो इतनी ख्यास कोन्या जितनी राजा कर रहा है, क्यों उसका हाल देख के आ रहा था रानी का। हाँ, वो इमोशनल हो रहा। वो इमोशनल हो रहा। तो वो कपोत दूसरे डाला पर आया उस पे। हाँ। और कपोतनी का घोंसला उस डाला पे। हाँ। कपोतनी आवाज दे के, कपोत, कहाँ कपोतनी, कहाँ गया, कहाँ से गया, फिर आजा बोला, अरे तू दूसरे डाला पे न्यू क्यूकर? हाँ। न्यू बोला, आऊँ क्यूकर, दिखता है ना। हाँ। टकराऊंगा और पड़ूंगा। हाँ। के रहा होगा, ना आया जांदा। और नीचे वो सुने। नीचे वो, राजा कान ला रहा, हाँ। मंत्री कान ला रहा। हाँ। न्यू बोली, महाराज, दूसरे डाल पर रह तो गए, कदे आज तक जिंदगी में इसा दिन आया है, मैं न्यारी रही हूँ, मेरी तो रात कोन कटे। क्यूकर आ मेरे धोरै? ना तो फिर मैं उठ के आऊंगी अपने डाला, तेरे आला डाला पै आऊंगी, मेरी तो रात ना कटे तेरे बिना। और वो कान ला रे। इब उठ के चालण की हिम्मत दिखता तो उसने भी कोनी, उसने भी, दोनों बात ला रहे हैं। टाइम पास करे। टाइम पास करे है। मन की बतलावां। मन की बतलावां, आऊं तो क्यूकर आऊं? हाँ। अक न्यू आ, मेरी सीध में जड़े मैं बोलूं, आड़े भाजा। हाँ। न्यू बोला, फिर मेरी तो कोन्या हिम्मत, तेरी बीर की जात है, तू हिम्मत कर ले, आ जा। हाँ। न्यू बोली, अच्छा। तो इतने में राजा पे डटाया ना गया। न्यू बोला, मंत्री, यू के रहा सा भाई? हाँ। न्यू बोला, यू कपूत अर या कपूतनी। हाँ। ये सारी उम्र इस घोंसले में रहे हैं। हाँ, आज या बन गई। और आज इन गेला या बन गई, देख न्यारा रह गया यू, आज इस कपूतनी की रात ना कटती। हाँ। और महाराज, रानी सुनीति ने तो कई साल हो गए थे, उड़े खड़ी कर रखी, 2-3 साल हो गए। वा क्यूकर उस घोंसले ते न्यारी क्यूकर रात काटे? हाँ। राजा का डोरा गया, आंसू आ गए। न्यू बोला, "रे, तू आज कई छिपके मार लिए तने मंत्री, के करेगा मेरे गेल्या? क्यों मेरा भीतर पाड़े है?" रोण लाग गया। न्यू बोला, "महाराज, फिर रोवे क्यों?" बोला, "और चल चलेंगे।" बोला, "चलेगा, वा डायन बेटी चोद उड़ै खड़ी, फांसी नहीं तोड़ देगी के हमने? हाँ, छोटी। छोटी। हाँ। क्यूकर चालां? न्यू बोली, चाल, वो मंत्री बोला, चाल कोई बात नहीं, उसकी जिम्मेवारी मैं लूंगा, आज बेरा ही ना पड़ण दूं। कत्ती अलग देही होऊंगा तने रानी सुनीति के महल में। वह बात कह के भाई श्रोता साहब क्या बीते है, ते राजा के मन में आ जावे, ले रे मंत्री, और आदमी के झूठ बोले है भाई। देखा मड़ के लाग जा तो, ना बेरा पटे तो। वो और आल मटोले लावक थोड़ी और वार हो जाए, हर पे कर, आप पे न सुसरी पड़ रहेगी। न्यू बोला, 12 बजा दिए रात के। न्यू बोला, रे मंत्री, क्यूकर चालां, क्यों? असल उलाहना। भाई, क्यूकर चालां रे मंत्री, राणी देखते ही देगी मने उलाहना। हाँ। अरे भाई, राणी कदे हम न्यारे न्यारे ना पाटे थे, म्हारा बदल रहा से ठिकाना। हाँ। अरे देखे मांगे राम पांची में रहने लाग गया भाई, गाम ते था मेरा सुसाना। हाँ। क्यूकर चालां उड़े, राणी ते देगी उलाहना। हाँ। न्यू बोली, चाल, बोला, चाल देखी जागी, 12 बज लिए तो पड़ रही सुसरी रात। आपणे वो अर्थ का जंग भाज्या करता, जंग, तने सुण्या होगा। टाल। हाँ। अर्थ के जो बळद भाजदे हो, घोटनान, घोटनान घोड़े भाजदे, जब घोटनान, घोटनान, जंग कहा करदे, ले अर्थ का जंग भाज गया। हाँ। मेरी सोधी में भी जब अर्थ में जाया करदे, को बळद खूंटे के जोड़ा तोड़ा के भाज जांदा, जो अर्थ का बळद होंदा, उस अर्थ ने हिरदा भाज गए। हाँ। न्यू कहंदा, न्यू कड़े जाओगे, मन करे मूधा मार दे। अच्छा, अच्छा। इतना जोश भरया करदा बैलां में। हाँ। और घोड़्यां का तो कहना ही के है। हाँ। एक अर्थ दो घोड़्यां का होया करता, एक चार घोड़्यां का होया करता। हाँ। तो राजा जिसमें बैठ के चल्या करता, वो चार घोड़्यां का रथ होया करता था। तड़क दे ही उसके जो जंग बाजे था। हाँ, वा टाली, बड़ी टाली। बड़ी टाली, हाँ। टाल। टाल। वो झुंझुने आला हो, जंग कह दिया उसने, बड्डा उड बड़ा हो, हाँ। धन, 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 धन। तो उसमें उसने गाभे भर दिए, लेके को डंडकी पतली ही, वो चेरा में गए, चिथड़े ठोक दिए, एक बाजे कोनी हुई। हाँ। उनमें रोण्या में वो गाभे हो गए, बाजे जा करे थे, आवाजें कोनी। हाँ। और घोड़े सहज, सहज। उसने बेरा हो है मंत्री ने ते, हाँ। अर्थवान ने बेरा हो है, जो गढ़वाला हो है। वो साइलेंसर तो रोक दिया। रोक दिया। हाँ, जो वो उठर बोल्या। उठर बोल्या। और भाई उड़े जाके सहज सहज करके बारना आगे खड़्या, और सेठ दे ही, ए, बोला, केड़े सूती पावे, बोला, सूती, रे पागल कड़े सोवे थी यार। दुखिया सोया। दुखिया सोया करे कती। हाँ। उसने तो न्यू कवाड़ा का आंगली मारी रे, रानी तो भाज के उठी। हाँ। भाज के उठ के कवाड़ खोली, क्या बात है? देखे तो तैन पास अंदर। ओहो, रानी के तो सूखे दाना में पानी आ गया। हाँ। अर भाई बोला, न्यू इस अर्थ ने बोला, मैं इसका काढ़ गई गाभा गुभा तैयार कर लूँ, जिस वक्त 4, 4:30 भी बजेंगे, हाँ। उस वक्त बजाऊंगा, उस वक्त तू आड़े के न्यून के लिकड़ के न्यून सी हो लिए। हाँ। और फिर जाइए उसके धोरे। और यो जंग बाजदा सुनेगा को हो, तो ये दही भाई हैं। फिर छोटी रानी का महल तला बजा जाए। हाँ, उड़े जागा अर्थ है। हाँ। और उड़े तू न्यून सी उतर जा। हाँ। उड़े चढ़ के उसके धोरे के, इब ताई महाराज के करो देख, आज इब ताई शेर टोवा दे, हाँ। जंगल में दे, इसने के बेरा, हाँ। और कि ये न्यू न्यू कहानी रच दी। तो भगवान के करने रानी के पुत्र की प्राप्ति खातिर आशा मेद हो जाती है। भाई, 3 साल बीत गए, सच्चा गर्भ था, वृद्ध गर्भ था। 3 साल गर्भ में रह गए, जब ध्रुव ने जन्म लिया। भोरा तपधारी होता ही भगवान का भगत, बहुत तपधारी सुपुत्र जन्म्या, जिसको ध्रुव बोले। ध्रुव ने जन्म ले लिया। धर्म, ध्रुव उत्तम। उत्तम। तो होते करते चलता रहा, चलता रहा काम। ध्रुव को बताते हैं तेरे कैसे स्याणे, 5 साल का हो जाता है। और वो 5 साल का उस दिन होया, उस दिन वो जन्म ले है उत्तम। उत्तम, छोटी रानी के। तो वो साल भर का हो गया, वो 6 साल का हो गया। हाँ। तो साल भर का होया, उस दिन राज्या के फंक्शन हो, रानी लत्ते ले पर्दे में से। एक साल तो पलंग सेवे। तो उसने लत्ते लिए, जब फंक्शन पीढ़िए का, जो आज कहें भाई पीढ़िया पहुँचाओ। हाँ। वो फंक्शन उस दिन होया। छोलदारी छपरे, तंबू तराचे तणे हुए हैं, कनात तणी हुई हैं, ढोल बाजे गाजे बाजे हैं, धौंस बाजे हैं, रंगचा हो रहे हैं, मिठाइयाँ बंटन लग रही हैं। तो धरू जब 6 साल का हो गया तो जाणन जोगा हो गया। अपनी माँ ने पूछे कि माँ, आज यू के रासा है अपने आड़े पड़ोस में? हाँ। तो बोले, बेटा, यू राजा के कोई पुत्र पात्र हो रहा है, उसका फंक्शन है। हाँ। राजा के? कहाँ, राजा कौन है? अब जो यो गद्दी पे बैठा बेटा, राजा। अच्छा माँ, मैं किसका हूँ? मेरा पिताजी तो मन्ने नहीं पाया, जो मेरा पिताजी हुंदा तो मेरा ही फंक्शन होवे। रानी के भर गया विरोध, और भर गया को, देख के बूझे। डरती डरती बोले, बेटा, तू एक बांझी पुत्र है, तेरा फंक्शन क्यूकर हो? ना माँ, बांझी हो चाहे रानी हो, पुत्र तो पुत्र हो, चाह सबको बेटे का तो। बाप तो मेरा भी होगा। बाप तो मेरा भी होगा ना। तो बहुत हाण ला दी, हाँ। नहीं मानी। हाँ, खोदा है। खोदा है। वो खोदते खोदते न्यू बोले, बता, बता। न्यू बोले, के बताऊं भाई, कोई ना तेरा पिताजी? ना, पिताजी बिना तो पुत्र होए ना, इतना बालक नहीं हूँ मैं। 6 साल का हो गया, मन्ने ज्ञान हो गया, बिना पिता बिना पुत्र कैसे होगा? बता, मेरा पुत्र कौन है? मर गया, गुजर गया, भाज गया, क्यों लको राख रही है? बता मेरा पिता। जिद मान गया, हठी हो गया। हाँ। हार के रानी दोखपांजी ने बताना पड़ा कि बेटा, तेरा पति वो है। यो है तेरा पिताजी, जो यो बैठा है, छोरे ने सांतल पर बैठा रहा। ये तेरा भाई है, तेरी मौसी के जन्म लिया है इसने। मैं बेटा न्यू न्यू दुहागण हूँ। दुहाग मिल रहा था मन्ने, तेरी मौसी जब बड़ी थी, जब मेरे को दुहाग मिल लिया। ना तो राह में डोले डटा लिए, कोई नहीं आवत थी भाई। हाँ, बता दी सारी। सारी बता दी, खोल दी, पर्दे खोल दिए। तो धरू के बड़ा अफसोस हुआ को, माँ तो दुखी है, घणी दुखी है, थोड़ी दुखी को। कि माँ, और कोई दूसरा मेरा नया कुर्ता पहरा दे मन्ने भी, मैं भी फंक्शन में चल्या ना। बेटा, तू के करेगा, तेरा कोई आदर नहीं होगा। के ना माँ, मैं तो जाऊंगा, आदर हो, निरादर हो, कुछ हो, मैं फंक्शन में जाऊंगा। इब कड़े उड़े बेचारी धोरे पोशाक धरी थी, एक धोला हा कुर्तड़ा था, वो पहरा दिया बालक ताई। भीड़ को हटाता लड़का चल पड़ा। उड़े पहरेदारां को, बॉडीगार्डां को, सिपाहियां को, चपड़ासियां को हटाता हुआ जा रहा है, न्यू भीड़ लग रही है जोर दे। सारे अफसोस माने हैं, एक 5-6 साल का लड़का और भीड़ को हटाता हुआ, चीरता हुआ, ये कितनी लगन से आ रहा है, क्या बात है, कौन है यो? सीधा सब क्याहें को हटाता हुआ, बाजे गाजे बाजते हुए भीड़ को हटाता हुआ, अपने पिताजी की जो एक सांतल पे तो उत्तम बैठा था, दूसरी पे जाकर धरू बैठ गया। और देख उतैन पातन में जो हो, धरू आ गया है तो भाई, हाँ। मेरा पुत्र आ गया। उसकी भी कृपा धर लिया उसने। कितनी होगी रे? एक की होगी? ठीक है, आधा और। ते भाई, दोनों पुत्र अपने सांतलां पे एक एक बैठा लिया। एक पे उत्तम बैठा है, एक पे धरू बैठा है। तो रानी झरोखे से उतर के देखते हैं कि मन्ने न्यू कही थी, अक इस गद्दी पे तो इस कूख का जन्म्या होगा मालिक, ये दूसरा कौन बळद आण बैठा? हाँ। उस धरू को तो वह बळद माने है, पुत्र उत्तम को माने है। हाँ। उड़े तै आण के टक टक भीड़ को चीरती हटाती, हटो, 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 हटो। और के रानी साहिबा ऐसे हटो, जाके धरू के पकड़ के हाथ अपने कानी खींच कर लात मारी, बड़ा का उठा। जहर भर रहा। जहर भर रहा। लाबर हो रहा, जहर। लात मारते ही रोतैन पात के बस डोरा गया, को नाश कर दिया भाई। भाज के दूसरी समाई, उतैन पात ने अपने पाड़ा दी, हाँ। नत्ता गली कड़े है। हाँ। पकड़ के धरू की बांह अपने सांतल पे बैठा लिया, ठीक है साहब। अच्छा, हरामजादी। हाँ। बोले, कौन है यू? हाँ। यू बोला, कोई हो, मेरा पुत्र है। हाँ, आने दे, आने दे। उनका आने दे। इन्हें रोक ले एक बार, एक मिनट। ओ, देंगे वैसे। अच्छा, फिर चाचा कित आ रहे हाँ? उड़े आ रहे हाँ। के दोनों लात मार दी। हाँ। सोरीची ने धरू भगत के मौसी ने लात मार दी। हाँ। चल गया भाई। हाँ, चल गया। तो लात मारा पाछे राजा उतैन पात के तकलीफ होगी। हाँ। तो एकदम से गुबार पाट गया, रानी, बस बेघन हो गया। अरे वाह, बात बात में पूरी कर दिया चाहवा, आत्मा परमात्मा। आत्मा परमात्मा। हाँ। आज ये महात्मा हमने बतावें ज्ञान। हाँ। धरू धर्म से दूर नहीं है उत्तम सुत मेरी संतान। तो इसके मुआने आप भी ध्यान ला के सुनो, कदे ना सुने हो। हाँ। आज और बात हम सुनावा, ध्यान लाओ इस पे। हाँ। पति बने कदे? पति जब बने जब पत्नी आवे। हाँ। बिना पत्नी के क्या पति बनेगा भाई? हाँ। पति बने जब पत्नी आवे। पिया पत्नी का हो एक सार। हाँ। और पिता बने जब पुत्र बनता। बिना पुत्र किसका पिता बनेगा भाई? हाँ। पिता बने जब पुत्र बनता। हाँ। वो नहीं बने। हाँ। पुत्र पिता का आज्ञाकार। हाँ। पति हाँ। और पत्नी हाँ। पुत्र बन के हाँ। जब कहते हैं उसने ब्रह्म परिवार। परिवार। मारी पुत्र के हाँ। अर याद लागी पति के। हाँ। लात रही तू किसके मार? हाँ। उत्तम धरू में मन कौन फर्क है? हाँ। ये एक पिता की दो है शान, आत्मा परमात्मा, महात्मा बतावें ज्ञान। हाँ। धरू धर्म से दूर कौन? हाँ। उत्तम सूत मेरी संतान। ये तो दोनों संतान है, तू तो बेरा ना कड़े उलझी फिरे है। पागल है तू तो, बतेरी हो ली तेरी। पहला बण्या आकाश कहें सैं, जिसके लीला या सारी। वायु का तेज बण्या, वायु का एक तेज बण्या, गति लगी जिसकी प्यारी। अहंकार मन चित्त और बुद्धि, यू अहंकार सबसे भारी। भानु सुभानु शंभु मनु, जिन्हें यश करया हर ने जारी। चार का भाग एक में शामिल, बण्या बुलबुला बेअनुमान। धरू धर्म से दूर नहीं है उत्तम सुत मेरी संतान। एक जीव आत्मा या इसी बनी, या आत्मा जो तेरी है या, हाँ। या। हाँ। इस तन तंबू को तान रही। हाँ। और के है, इसके वो जाए पाछे तो इसने फूकेंगे के गाड़ देंगे। हाँ। एक जीव और आत्मा दो चीज हैं ये। हाँ। इसे बने जो इस तन तंबू को तान रहे। हाँ। ओ तन तंबू को तान रहे, कर्म इंद्री बनी मनुष्य में कर्म कराना जाने रही। हाँ। चिसुक बोल सरुद्र बाणी, हाँ। घरणा खूब बखान रही। हाँ। बचा मैल जो सील के अंदर, हाँ। जिसको अपनी गुद्दा छान रही। हाँ। पृथ्वी के रस रूप साम रूप, हाँ। चंद जीव सब में प्रस्थान। हाँ। धरू धर्म से दूर नहीं, उत्तम सूत मेरी संतान। जीव क्या खातिर जीवे है? मांगे राम जी का बोल, चौथी कली। के कहवे है मांगे राम जी आड़े? जीव जीवे है जीवन की खातिर, क्योंकि जीव जीवना चाहता है। चाहता है। जीव जीवे जीव के संग में। अगर श्रोता का और कवि जगदीश का आज ना दोनों का संगम होगा तो जीव कड़े रहा। हाँ। जीव जीवे है जीव के संग में। हाँ। क्योंकि जीव जीव का एक जीव ज्ञाता है। हाँ। और जीव जीवे है जीव के संग में। हाँ। क्योंकि जीव जीव का जीव से नाता है। नाता। पति जीव, हाँ। और यू पुत्र भी जीव। हाँ। और तू तो पगली एक जीव है। हाँ। और इस जीव की माता है। हाँ। मांगे राम जीवना चावे, जीवे इतना रट भगवान। भगवान। आत्मा परमात्मा महात्मा बतावे ज्ञान, धरू धर्म से दूर नहीं है उत्तम सुत मेरी संतान। या बात कह के नर फंक्शन का झंड पाड़ देता, राजा का छो हो जाता है। और धरू को कहता है कि जा बेटा, तू तेरी माँ के पास जा। उत्तम को भी कहता है कि जा बेटा, तू भी तेरी माँ के पास जा। और मन खराब हो गया। मन खराब होंदे ही धरू जाके ने वहाँ सुनीति के पास, अपनी माँ के पास, गोड्डा में सिर देकर रोण लाग गया। न्यू बोला, माँ, एक बात बता दे। बोला, हाँ, यो राज किसका है? अक राज तेरे बाप का। अक माँ, मेरे बाप ताईं किसने दिया? अक तेरे दादे ने दिया बेटा। ये मेरे दादे ताईं किसने दिया? अक उसके बाप ने दिया। अक उस ताईं फिर किसने दिया? लाइन बांधी, रेल बांधी। हाँ। न्यू बोला, तन्ने तो भाई डटना ए ना आवे, भगवान ने दिया, छोड़ मेरा पैंडा। हाँ। यू राज दिया भगवान ने। हाँ। फिर बोला, माँ राम राम। हाँ। बोला, राम राम क्यां की भाई? हाँ। बोला, फिर इन मंगत्यां धोरै हम राज का के सिर में मारां, ससुरा भगवान ने बुलाएंगे। हाँ। या बात से तो तन्ने ही सुणा दी, माँ ते बड्डा गुरु तो कोई होंदा ए ना, मन्ने गुरु से ज्ञान छा गया। हाँ। तो सबसे बड्डा गुरु माँ हो है भाई। माँ। माँ अपने हिसाब में भी माँ ए गुरु है बड्डा, देखो। हाँ। अरे भाई, उड़े तो बड्डा बणा ए दिया उसने कि मन्ने तो सबसे बड्डा गुरु मेरी माँ पाया, इसने मेरे ते खोल दी कि भगवान ने। हाँ। तो इन कच्चे ठोरू पोरुआं तै हम नहीं ल्यां। हाँ। हम तो भगवान पे लेंगे। हाँ। भगवान की लो लाग के नै चल पड़्या बन में। हाँ। नहीं डट्या वो। हाँ। चल्या, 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 एक साल के अंदर हाँ। उसने भगवान ने मिलणा पड़्या। इतना भगत हो गया, इतना लोलीन हो गया, वो तो बस राम के अलावा और कोई बात ना करता। हाँ, रट्टा ला लिया। रट्टा ला लिया। तो जिस बखत सोधी में आवे है, एक साल तो धरू ने गए हो गया, एक साल का वो हो गया था। उसने, उत्तम ने ज्ञान बड़े है, वो भी तो कराईमाती राजा पुत्र का है, वो कोई छोटा मोटा थोड़ा है। हाँ। और वो कौन सा है? एक तो अपना उत्तरी धरू। हाँ। दुनिया ने बेरा है भाई, यू उत्तरी धरू जो है, यू है वो। हाँ। अर एक उत्तम, जिसको उंगस्ताना तारा कहते हैं हम, उत्तम तारा। वो कौन सा है? वो जो सवेरे 5 बजे लिकड़े है। अच्छा, अच्छा। सबसे बड़ा तारा। हाँ, हाँ। ध्यान दियो, आप उठ के देखियो, 5 बजे तारा लिकड़ेगा। हाँ। और वो सबसे रोशनीदार, सबसे बड़ा तारा है, और घणा भाजेगा, लिकड़ जाए एकदम न्यू चढ़ेगा गरड़ दे ही। हाँ, हाँ। उसका अर्थ क्या बताते हैं तेरे वर्गे श्रोता, कि वो उत्तम है न्यू सुन के कि मेरा भाई कित गया, हाँ। जिसका लात लागी थी। हाँ। भगवान की आकाशवाणी हो उसने, और वो तो के जाणन जोगा था। हाँ। तो मेरा भाई कित गया, वो न्यू कह के ने ना तो सूरीची का डाट्या डटता, ना किसी राजा का डाट्या डटता, वो भाज ले है। वो भाजे है इतने, देसी भाषा में तो न्यू कहें भाई, इतने तो दिन ही लिकड़्या हुआ है बस फिर। हाँ। और वो पहुंच गया धरू के पास। हाँ। धरू जिस वक्त भगवान आया, उस वक्त कई मिसाल बना दिया अड़े, तेरे वर्गे श्रोता ने बनाई है। हाँ। देखो मांगे राम जी ने तो या नहीं कही बात। हाँ। मैं खूब जी ला के, सबसे जी ला के ये कृष्ण और ये कथा सुण्या करता। हाँ। या नहीं हम अधम छोड़ के भाजे से हमने रात होगी। हाँ। तो आड़े उसने तो या कही नहीं, फिर और कई न्यू कह दें भाई, धरू भगत के मुंह ते न्यू लिकड़ गई कि भाई कौन है तू इतना करड़ा तपस्वी, सब किम करके देख लिया, मन्ने तू दसदा नहीं। हाँ। कौन है? के मैं धरू। हाँ। मैं का जिक्र आंदे भगवान बोल्या, उड़े खड़्या हो जा भाई। हाँ। वो ड्यूटी पे था उस वक्त, न्यू कहा कि मैं धरू। हाँ। न्यू बोला, वा तू है तो उड़े खड़्या हो। हाँ। क्या चाहता है? हाँ। कि मैं तो दोनों बख्तां भगवान के दर्शन चाहूँ। हाँ। बोला, फिर भगवान के दर्शन है तो ड्यूटी पे खड़े, आड़े खड़े रहो, ठीक हो गया। हाँ। तो उत्तम ड्यूटी पे पहुंच गया, भाज लूज के धरू के पास। हाँ। न्यू बोला, रे भाई, मैं भटकदा भटकदा तेरे ताईं पहुंच गया। हाँ। तू हो गया 7 साल का। अरे भाई, मैं भी दो एक साल का हो गया यार। तू चाल। घर चालू, गद्दी ने कौन संभाले? मैं तो कोन संभालूं। गद्दी भी बड्डे भाई की वो है, बड्डा भाई आड़ा आ गया, बता भाई, मैं के सिर में मारूंगा वो गद्दे ने? मैं नहीं संभालूं। किसे गोचण ने करया होगा, कमाल करया होगा, भाई मैं नहीं करूं। तो जैसे भरत ने कही थी रामायण में कि मेरी माँ तो गोचण है। मैं गोची थोड़ा, मैं तो अपने भाई से मिलूंगा। और मैं गद्दी पर थोड़ा बैठूंगा, मैं तो भाई की पादुका धरूंगा। तो ये उत्तम ने जवाब दिए हैं, जो आप सुनन लाग रहे। और जो श्री मांगेराम जी ने या कथना कथी, और आज तुमने ये जगदीश बामण गरावड़ू वाला तुमने सुनान लाग रहा। भाइयो, धरू के बारे में एक छोटा है बात मैंने भी सुन रखी है, मांगेराम की कथा ते न्यारी बात है। सभी ग्रहों पर जितने ग्रह हैं आसमान में, वहाँ आत्माओं का समूह रहता है। उसमें मेल है सबका। और वहाँ जब भाव जुड़ता है, भाई बृहस्पतिवार है, फलाना काम कर दो, सिद्ध हो जाए, खागड़ ने पीला चरा दो, वो करा दो, दाना चरा दो, हाँ। तो वहाँ से कनेक्शन जुड़ जाता है। यहाँ आत्माओं का समूह गंगा मैया पे भी है, हर जगह है, मांगेराम जी ने भी गाया है। धरू ने एक अपना न्योकड़ा स्पेशल एक स्थान मांग्या था, वहाँ सिर्फ अकेला धरू है, धरू तारा जिसे बोलते हैं, और वहाँ समूह नहीं है। उसने यही डिमांड करी थी, भाई समूह ना हो, मेरा एक अलग स्थान हो, इसलिए वो धरू तारा है। और सब ने धरू तारा देखे भी है आसमान में। न्यू है। आज भी दिखे है। दिखे है ना? हाँ, बिल्कुल दिखे है। आज भी तैयार है वो, अटल है, आज भी तैयार है। और सब भाइयां को या और दर्शाओ कि एक, दो और तीन। तीन की लाइन तो यह है तारयां की। हाँ। और एक और दो और तीन, हाँ, और चार। हाँ, हाँ। इस लाइन में है सात। हाँ। सात हो गए सारे। हाँ। सातों धरू के, जैसे श्रोता साहब ने बताया कि वो उसमें लगनों में है, आज ये बुध का लगन है, आज बृहस्पति का लगन है, आज फलाना लगन है, उनमें है। हाँ। आड़े भी आज देखो, सप्तऋषि, मैं तो नेत्रहीन हो गया, नहीं, इब दिखाऊं मेरे भाई ने, श्रोता ने। हाँ। अभी दिखाता। हाँ। अभी तैयार हैं वे। वे उसके धरू ते ये है। और वे उसका आड़े चौगरदे चालेंगे सातों न्यू। सप्तऋषि उसकी रोजाना डेली परिक्रमा देते हैं। अच्छा। यस। ये कथा आड़े मांगेराम जी या कहा करता कि धरू की परिक्रमा सप्तऋषि देते हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। और कई जगह कह भी रखा है कि धरू जैसे, हाँ, सप्तऋषि और धरू के से कीर्तिवान डरे उसने। हाँ। और के ज्यादा जिक्र करूंगा ना, खुद भगवान डरे उसने। हाँ। ये कीर्तिवान हैं। हाँ। धरू भी और सप्तऋषि भी। सप्तऋषियां में जैसे ऋषि अत्रि है, गुरु वशिष्ठ जी है, ये कई हैं। सारयां के नाम बताऊंगा, चल के पूछ लूंगा मैं किसी का। तो आड़े पूरी कर दिया आड़े। के कथा? हाँ। नहीं। और रह रही? और रह रही है, देख ले, कोई मिनट रह रही हो तो और रह रही है, ना तो होगी पूरी। हाँ, चल, 10 एक मिनट की और कर ले। तो उसमें भाई उत्तम उड़े पहुंच गया। और उत्तम पाँ कोन छोड़दा अपने भाई के, वापिस ल्यावे है। और वापिस धरू आवे है कि बहुत से कवि, बहुत से श्रोता न्यू कहें, आया ही नहीं, वो तो उड़े ते डिग्या ही नहीं। नहीं, उत्तम ल्यावे है उसने। भाई की भाई ने माननी पड़्या करे, ये बड़े बडेरे कहते आए। भाई की मान है वो। आके ने और गद्दी पे जिकरा करे है उत्तम के, भाई गद्दी तेरी है। न्यू बोला, तेरे ताईं आ गया, अर मैं भाई ने राजी होके गद्दी पे बैठाना आया हूँ। धरू कौड़ी भर के उत्तम की, तेरा भाईपणे की मन्ने उड़े राखी। मैं तेरे गेल आ गया, ना मैं ड्योढ़ी छोड़ के उतरूँ, नहीं, मैं इस बर से लड़का आया हूँ। मेरा ऑर्डर ही नहीं है उड़े चालण का। हाँ। मैं अटल हूँ अपनी जगह पे। हाँ। और मैं तन्ने छोड़न खातिर आया हूँ, भर के जाफी उड़े उस भी अवधपुरी की गद्दी पे उत्तम को धरू बैठा के जावे है। हाँ। न्यू बोला, भाई इस गद्दी पे बैठ जा, आगे तेरी खुशी है। वो बैठ तो गया, पर कल्पना तो भाई ये की रह गई। उत्तम ने राज कोन्या करया, फेर बाज लिया। उस उत्तम के राज करया अंदर धरू की कहानी आड़े समाप्त करया करते श्री मांगेराम जी। औरां का नहीं बेरा भाई मन्ने। क्यों, जितने कवि हुए हैं, वह गाँव तो सब हैं। तो मांगेराम जी ने तो आड़े पूरी करी है कि फेर बोड़ के उत्तम ने धरू थ्याया कोन्या भाई, आड़े है। जीते रहे तो भाई फेर कोई कथा सुनावेंगे। बोल। हरे कृष्ण भगवान की जय। बोल धरू महात्मा की जय।